कैनी सास ससुर मानो हो कि नहीं गे शादी कैनी सास ससुर मानो हो कि नहीं हालो नैहर में तोर यार भतरा जानो हो कि नहीं हालो नैहर में तोर यार भतरा जानो हो कि नहीं हे गे दिया बाबू ताके सज पर फानो हो कि नहीं हे गे दिया बाबू ताके सज पर फानो हो कि नहीं हालो नैहर में तोर यार भतरा जानो हो कि नहीं हालो नैहर में तोर यार भतरा जानो हो कि नहीं नैहरे में हानि छौड़ी साहब के पसंद गे ससुरा में कैसे तोरा लगत हो तो मान गे नैहरे में हानि छौड़ी साहब के पसंद गे ससुरा में कैसे तोरा लगत हो तो मान गे कोरा में दाबा के गोड़वा छानो हो कि नहीं गे कोरा में दाबा के गोड़वा छानो हो कि नहीं हालो नैहर में तोर यार भतरा जानो हो कि नहीं हालो नैहर में तोर यार भतरा जानो हो कि नहीं साचे साचे बतिया बता देना आज गे तोरा से पूछो हक राजा राज गे साचे साचे बतिया बता देगे प्यारी तोरा से पूछो हक शंभु बिहारी बिना कुंदन प्यार में तोरा कानो हो कि नहीं एके दीना कुंदन प्यार में तोरा खानो हो कि नहीं हालो